भाभी राम राम। राम राम देवरे, राम राम। तेरी जेठानी के पां ले। भाभी देख। हे, दूर हट। कौन देवरानी बेबे? भाभी, हाँ, जो तने ताना मारा था। अच्छा। अक जड़े बहुत पानी प्या लिया, ऐसा तो जब नौटंकी ने ब्याह लिया, या वाई नौटंकी है। वाई नौटंकी है? हाँ, आवाज साफ कर बबलू, आवाज साफ कर। के बात भाभी, तने तो मुंह देखते इस तरह नाक चढ़ा ली, ना सीवर धोरे के लिकड़ी है। देवर। हाँ। मने तो वा नहीं लागती या। या वाई है। या वाई है। वाई है, जो तने ताना मारा था। मने ताना मारा था? अरे भाभी। हाँ। हमारा इस प्रदेश में, हमारा समाज में एक परंपरा है। क्या परंपरा है? जब नई नवेली बहू घर ना आवे, बहू घर ना आवे, तो उसका सूखा मुंह नहीं देखा करे, किमे दिया कर मुंह दिखाई। घालूंगी देवर। के? जूता की माला और तेरे भी मुंह दिखाई में घली थी। घली थी भाई, घली थी, इसका यही। हैं? बात सुन ले भाभी। के? आज तई तने मेरे थप्पड़ मारे, तेरा थप्पड़ खाया। अच्छा। तिसाया रखा, तिसाया रह गया। हाँ। भूखा रखा, भूखा रह गया। ओहो। लेकिन आज तेरे बराबर की आ गई भाभी। या मेरे बराबर की? बेबे। न्यू ना जा। हाँ। नौटंकी, या तेरी जिठानी है, इसकी सेवा करिए, इसके पांव दाबिए, अर घणी घणी आडी टेढ़ी चले तो सुथरी ढाल कड़ दाबिए इसकी। टेटवा। ठीक है, अरे खड़ी हो जा तू। हाँ भाभी, क्या कहना चाह, बोल। सुन ले मेरी बात। सुना दे। ध्यान से सुन ले। सुना दे। ओ कौन करे ते ब्याह के लाया। ओ या तो दिखे पूरी निमाणी। कह्या के कौन करे ते ब्याह के लाया? या दिखे पूरी निमाणी। मेरी आंख खोल के देख ले भाभी, या से तेरी दरानी। देवर। हाँ भाभी। तेरे किसा सत्यानाशी म्हारे कुणबे में कोई पैदा ही नहीं होया था। मेरे किसा? सत्यानाशी। सत्यानाशी बता दिया। हाँ। लोगो, असली माणस वो है जिसका खटक बैठ जा। इन्हें ताना मारा था कि जड़े बहुत पानी प्या लिया, इसा तो जो नौटंकी ने ब्याह ले वाए, वाए पानी प्याओगी। अरे बागी तो देख किसा कौन रहा मुंह कर रही है। तने मारी। इस दौरानी ने देख के नू नाक ना चढ़ा ना, भगवान तेरा नू मुंह राख देगा। देवरे। हाँ। तू इसने भजा के लाया, तने मारी इज्जत माटी में मिलवा दी। भजा के कोने लाया? तो? आधार कार्ड भी दिखाऊंगा। अच्छा। आइडेंटिटी कार्ड भी दिखाऊंगा। ओहो। बोल, तू क्या कहना चाहो है? सुन ले मेरी बात। ओ सब कुणबे ते न्यारा रह के, सब कुणबे ते न्यारा रह के, करण लाग्या बदमाशी। तू घर में बैठी मौज करेगी, या रह्या करेगी तेरी मासी। ओ म्हारे घर में पैदा हो गया तू देवर सत्यानाशी। मेरी छाती में के पार लिकड़गी, तने लागी बात जरा। ओ, छाती में के पार लिकड़गी, तने लागी बात जरा। पंडित जी भी तेरे हो कैसी, पंडित जी तेरे कैसी। दिखे माणस खाणी। अपने मुंह पे मत ना बोले, मेरी इसी कसूर की बाणी। इसका कोई नाम, गाम, ठिकाणा तो है के? सारी चीज दिखाऊंगा तुम्हें, सारी चीज दिखाऊंगा। इसकी? हाँ, इसका एड्रेस, इसका नाम पता, तू बूझ के पूछणा चाहवै। सुन ले मेरी बात। सुना दे। ओ कौण गामी और कौण ना। फंस गया किसे जाल में। नई बहू के आवण का रुक्का पड़ गया म्हारी गाल में। धोखे खाने की छोड़ ओ देवर, ये उड़ जा तेरे बाल में। मेरी सब तरियां मन राजी हो गया जब टेके पर साळे। ओ, सब तरियां मन राजी हो गया जब टेके पर साळे। थोड़े दिन में देख लिए, थोड़े दिन में देख लिए, वादे करता भारी। तू इतनी भी मत बोले भाभी, इसी कसूती बाणी। देवर। हाँ भाभी। एक बात बता दूं? रुको उस्ताद जी, बोल। मेरा और तेरी इस बंदो का। बंदो मत कहे। तो क्या कहूँ? नौटंकी। ओ, नौटंकी। और? मेरा और तेरी इस लुगाई का मेल कदे नहीं मिल सकता। मेल कदे नहीं मिल सकता। कदे भी नहीं। अड़ा के बामण ने एक बात कह राखी भाई, फांसी भी अच्छी, सूली भी अच्छी, पर अच्छी ना घर में लुगाई दो। देख लो, आज दूसरी बराबर की आगी, बंटवारा वाली आगी, तो इसका मेल नहीं मिल सकता। क्यों भाभी, के बात? के बात? हाँ। रोज लड़ाई माचेगी। या तेरी सेवा करेगी, फिर भी लड़ेगी तू। या मेरी सेवा करेगी। करेगी ना? देवर है। पा ले। बेबे, मैं कोनी लुआऊं पा। बेरा है क्यों? क्यों? या मेरे पायां ने खींच देगी तो? ना, कोनी खींचे। देवर है? हाँ। इसके रंग ढंग मन्ने इसे दिखे हैं। ना, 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 ना। देख कितनी शरीफ से। दिखे है? देखिए, अरे देख, तेरा पित्तसरा वो बैठा हो, बूढ़ा कड़गा। अच्छे खानदान से है। हैं? घूंघट काढ ले, शर्म कर, इसकी तो शर्म उतर रही है। मेरी शर्म? हाँ। सारे गांव में पूछ ले, इसी शर्मदार बहू किते नहीं मिलने की। न्यू है भाई। हाँ, बोल, के कहना चाहो तू? सुन ले मेरी बात। सुना दे। ओ मेरा इसका मेल मिले, मेरा इसका मेरी बात सुन ले। के सुन लूं? तू के कड़वी कड़वी देखै अर के वो करे है? मार मेरी सास सुखी गई। के कड़वी कड़वी लखावै अर के ऊं देखे तू? एक के घूसां तेरी कावड़ ही तोड़ देगी या। तेरी भी तोड़ी थी देवर। ना, मेरी भी कड़े तोड़ी है। तो? मैं उतना तेरा ढंग ना देखूं और इसका ढंग ना देखूं। ओ देवर। बताओ भाई। सुनो मेरी बात। हाँ। रुको, या शहरां की है, किते पानी पतासे समोसे खा के पली, मैं गामां की छोरी हूँ। बता दो एक बार। या गामां सॉलिड चीज है। ए भाभी, उरै आ। हाँ बोल। तेरे ते बड्डी तो लुगाई सिंधारा में गुड़िया लियावा है। किसकी लाई थी? तेरी लाई है? बताऊं हूँ। तेरी लाई है कि मेरी? मैं तो इसने ब्याह के लाया हूँ। भजा के लाया है? ना, ना, वो ब्याह के लाया हूँ। क्यूकर ब्याह के लाया? गंधर्व ब्याह करके, तन्ने गंधर्व का नहीं बेरा के वो है। बता देवर, मन्ने बेरा कोनी था, तन्ने बता दी आज। बता दी ना? हाँ। तो देख ले, मैं वो ही फूल सिंह हूँ। तू तो के, फूल सिंह ये तू इसका नहीं चाल, के पानी के पतासे खा रखे हैं। और के? राजकुमारी है, राजकुमारी। ओ, राजकुमारी। एक बार लखाइए। देख, लखाओ। देख, हस्ती भी के सोहनी लागे। ना, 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 ना। देख, देख, इधर पाछे। ना, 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 ना। फल पात खाए हैं। बोल, के कहना चाहो तू? मेरी आखिरी बात ध्यान से सुन ले। आखिरी बात? या के इब तेरे खातर। आखिरी बात सुन लूं? हाँ। फिर गोली खा जाएगी। गोली नहीं, गोली तो मैं तेरे वर्गां ने खुआया करूं देवर। अच्छा? हाँ। किस तरह भाभी? किस तरह? हाँ। सुन ले। बताइए। ओ लिकड़ महल ते बाहर चल्या। ओ लिकड़ महल ते बाहर चल्या, और ठिकाणा। अपने माणस की मेर सब ना करे। के धक्के दे है, मान जा तू। या तो मैं इसने रास्ते में समझा के लाया था, तेरी सासू का समान है। ओहो। तेरी जेठानी है, और तू मानना नहीं है। ओछी बेशक हो। इसने तो तेरे न्यू ढोलक सी बजानी पड़ेगी और तन्ने इसको उछल उछल के मारने पड़ेंगे। करवा के देखेगा एक बार यो काम भी। यो तड़का करा लेंगे। सीढ़ी लिया, सीढ़ी। ये बता आई है, पीढ़े पे खड़ी होकर रपटा मार सके, ऊँट लागे कोनी तेरे को। ओहो, एक बोल, के कहना चाहो? सुन ले मेरी बात। ओ लिकड़ महल ते बाहर चल्या। बाहर चल्या, डोले और ठिकाणा। जिले रोहतक में आ जाइए, एक बस गाम समझाना। बदमाशां में रह के हो देवर, तू हो गया घणा घाणा। तेरी के बूझे मेरे खटक लगी, सुना जगन्नाथ का गाना। के बूझे आज गया के इस घर का, इस घर का पीवण दूं ना पाणी। तू कती पागल सी, नरी पागल सी, बहुत पागल सी, और भाभी के पीगी तन छाणी। तेरी आँख खोल के देख ले भाभी। उरै आ जा, उरै आ जा भाभी। अड़ै खड़ी हो, अर तू भी खड़ी हो। तम बताओ भाई, कौन सी सोहनी इनमें के? दोनों ऐन बढ़िया रे भाई। एक तो चीज देखण नै मिली। बराबर, बराबर। 99% जनता इसमें बताओ, यो बूढ़ा देख, अपना की टोरिया देख। देवर। प्यारा लगता है। देवर, हाँ। अपने हाण की तो तन्ने टोही है, सिर पे एक भी बाल नहीं। मेरे? हाँ। तन्ने बाल आप के लेणा, मेरा बहू सोहनी आगी। ओहो। ये आप सिर में तेल घाल देगी, बाल आप जम जाएंगे। क्यों? घाल देगी ना? इब तेल घाल के ना कि बेबे और पे आ जा फिर तू बैठ जा। चल। तेरी छोटी पतंग हो, बैठ।